बलिया जिला में पागला तो सही ना कहला सब जिला जिला खाली जिला हमार जिला बलिया बलिया जिला में पागला तो एक ही चुनिंदा कि तोरा के कौन हाथ लगा जबल बाघावा तुम्हारे इस सेक्सी फिगर को मैं निरेखता रहूं तुम दिखाती रहो मैं देखता रहूं। नहीं नहीं ये मैटर है गाने वाला हूँ हमारे शक्ति भैया को भाव लिखल रहन बड़ी मेहररुई गीत रहे बहुत बहुत धन्यवाद बाबू कि हमारा राजा जी के गोलियां पति लए सखी भैया हमारे पारंपरिक गीत रहे लेकिन उसको आपने क्या लिखा कि हमारा सोहिया जी के गोलियां पति लए सखी हाँ फोटो बाप रे बाप आराम से जाए दी लड़का हो भाव को गइल फोटो ले लेम बाबू देह से बरियार ना रहती तब से हम मौजा नजर रहती ई तो बक्सर बलिया के देह है कि तू कतनो आवो अब कतनो के मतलब मौजा ना माताजी हलो हाँ और बात सब टूटे टूटे भइल भाई जाके नियम है कतनो बढ़िया रे रख लेम नु हमनी के निमन चीज बढ़िया ना लगे हाथ ना निमन से पूरा हो जाई हाथ तोड़ा के ये बांस हमको अच्छा ही नहीं लगता है जब तक हम लोग बांस को तोड़ तड़ के घरे नहीं लेके चल जाए लेकिन कार्यक्रम जारी बा कुछ देर में उसका 1 शेड्यूल हो गया है और 2nd शेड्यूल में खत्म है कहे के बाद कि हमारा सहिया जी के गोलियां पति लए सखी उहे तिला हमर लेके गइल तिलए सखी उहे तिला हमर लेके गइल तिलए सखी हमारा राजा जी के गोलियां पति लए सखी हमारा राजा जी के गोलियां हमारा सैया जी के गोलियां पति लए देखिए हेतना जानी बानी लोग आप लोग कुछ लोग हेनियो आवत रही लोग मानियो हेनियो लोग आवा बाणे इहो लोग आग ही मुंह देखे आइल बा रउआ लोग मार झकर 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 हाय गर्मी हां हेनियो कितना ए भाई साहब कहां से हैं आप अच्छा पीयूष उधर बैठिए होने बैठो अपने लोग पूरा बिगाड़ते रहे हम का कहीं बैठो बैठा है तू ही राजा महाराजा होता है सोफा लगा वहीं आप लोग इधर आते जाते रहिए कि हमारा सहिया जी के गोलियां पति लए सखी तो उहे तिला हमर लेके गइल तिलए सखी हमर लेके गइल तिलए सखी हंसी के बहसी केहू जब मुस्काइले हर की भीतर से करे जा हमर राजा ले जाए
हंसी के बहस के जब मुस्काइले भीतर से करे हमर राजा जी ले कि कुल ही प्यार देले हमारे पहुँची लए सखी तो कुल ही प्यार देले हमारे पहुँची लए सखी तो उहे दिल हमारा लेके गई दिलाए सखी काफी प्यार देनी है लोग ने पीछे होली वाला ना होली के पहले होली में तो गाना आइल रहे कि देवरू के डाल हो रंगवा सीधा ना भैया सी कि उठे ला लहरिया पोरे पो लेकिन होली के पहले एगो हम होली के पहले प्रोग्राम कर रहे हैं बोलू भैया हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा देखी कब से हम गावत रही हमारी शादीशुदा सब भाई लोग खातिर अजरा और भैया शक्ति भैया के तरफ से बहुत सारा प्यार प्रमोद जी की तरफ से बहुत सारा आशीर्वाद स्वागत बहुत बहुत धन्यवाद लबलिया स्टेशन पर चाय बढ़िया मिले पीली हो अनु थैंक यू आप शादीशुदा नहीं ना है भइलो ही तो इनके ना बती हमनी से खोद के पूछली सब आजकल के डिजाइन जानता नहीं छुआ मत अभी हमारा कुछ होखे लगेला होने रहा हमानी हमू मर्दे नु हई लइके हई अब छू के बतिए तो हमरो छुए के मन कर लागी हेजा हम छुआ बा घरे जाके हम मुआ अब भैया आजकल के नया डिजाइन में पहले के लोग सेनुर कितना लगावत रहे हेजा से लेके हेजा तो मानी चली छठ में लगावल जाला कुछ पूजैया होला तब लगावल जाला चली फैशन आइल हेजा से लेके हेजा तो अब कहाँ लगावल जाता या तो चुआ लिहल जाता है नहीं तो लगा के है से बरवा है से कले तरी से लइके में गलती थोड़ा नहीं कि कुछ एहनियों में बा लेकिन हमनिए के सब कुछ कहेला लेकिन चल हाय ठीक ठाक कुमार लगती है आपका शादी नहीं ना हुआ है ठीक है आप भी हमें से क्यों पसंद बा ना तारा के कैसन चाहिए शाहिद कपूर से बियाह करबू सिंगल रहना है काहे कुछ दिक्कत है क्या प्रॉब्लम अरे हे जगह मैं मर्द बड़ा से खड़ा पगड़ी बांध के होने देखो एकदम जिला हिलौले बसल लइका में ये जे साइज ना मिली हैं मैं हमारे भाई हवसन एक बार तू मौका दो पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे भैया वेस्ट इंडीज से मंगावे को पड़ी कहे के बा बलिया जिला के लइकन से प्यार करबू या त आर नहीं तो एगो गाना आइल रहनु तहरा संगे खिंचावल फोटो फाड़ दे कि जहिया आई बारात तो डोली में गोली मार यू लइका हवसन इना के प्यार कइले बड़ो धोखा दे मैं जा रही हूँ देखो बगल में मेरा ससुराल है याद आए तो वीडियो कॉल धोखा दे वीडियो कॉल मार हमारा दिलावा से खेलनी रे खेल गईले लेकिन नहीं जाके लइकन से प्यार करबू तो तारा सोचे के कोनो बात नहीं खे गाना के भाव बा मिले ना आई पापा भैया के डरे जानू हो छापा पड़ल बाटे घरे
पगली कामना बात के चिंता बा चारों तरफ से हाला करके आ तोरा के कौन हाथ लगा अरे तोरा के कौन हाथ लगा जब ले बघावा के लइकन के गर्मी अभी तू जानत नहीं खू क्या भैया कि गर्मी जानत तारू कहा अभी खून के देखो गर्मी के बाद भाई मोल लेकर खड़ा हो गए सो कि गर्मी जानत तारू कहा अभी खून के हाथ में लेके चली ले कानून के गर्मी जानत तारू कहा अभी खून के हाथ में लेके चली ले कानून के भैया बोलिया जिला में पागला तो सही ना कहला सब जिला जिला खाली जिला हमार जिला बोलिया बोलिया जिला में पागला तो एक ही चुनिंदा कि तोरा के कौन हाथ लगा जब ले बघावा तोरा के कौन हाथ लगा जब ले भैयावा हाथ तोरा के कौन हाथ लगा जब ले बघावा